चलो जी, चाह पाणी तो हो ली, अर घर बार भी म्हारे समझ में आ गया। के करा करो जी आप? मैं तो पढ़्या करूँ जी। यो कोनी जी वो छोरा, यो तो छोटला है। अच्छा, अच्छा, हम तो जब के आए, जब तो इसा मान रहे थे छोरा। चलो कोई बात कोन्या, उन्हें बुला दो, देखा भाली कर ल्यां। ठीक सै जी, बुलावां हां। जा रे अक्षय, भेज भाई ने। अपणे पे दो छोरे हैं जी, अर एक गुड़िया है, छोटा सा परिवार है। खीनू ने सारी बात बता दी थी जी, आपके घर बार के बारे में, परिवार के बारे में, जब बताए रिश्ता लेके। अर बाकी जो भी कसर थी, थारे गैल बैठ के बोल बतला के पूरी होगी। राम राम जी। जींदा रह बेटा। इसने रहने दे बेटा, ये तो छोरी का भाई सै। मैं तो न्यू सोचा जी आपका भाई है। लागत सै इसे ढाल, क्यों काम में घणा टूट रहा है और ऊपर तो बाल उड़ गए, ना घणी उम्र ना सै इसकी, सारा 35 साल का तो होया सै। ये बात तो चालदी रहेंगी जी। यो बडला छोरा। छोरा तो पसंद है जी म्हारे। के करा रे बेटा? पढ़ाई तो जी पूरी हो ली, एक तो टेस्ट दे राख्या एक, और तैयारी भी चल रही है। भगवान ने चाह्या तो इबकाल लाग ए जागा जी, एक आदमी तै बातचीत चाल रही है। आदमी में हौसला और जज्बा होना चाहिए जी, नौकरी तो अपने आप मिल जाएगी। बढ़िया पेपर करके आ रहा है, सारयां ने विश्वास सै क्लियर हो जाएगा इबकाल। जा बेटा, कर ले काम। बताओ जी। के बताणा जी, घर ने जाके अर सलाह मिला लेंगे अर फिर आप दोनों फोन कर देंगे। बाकी पसंद आया हमने। ठीक सै जी। ताई। हाँ। लासी घाल ना। संदीप, कल मावस थी बेटा, कड़े तै लासी आवै थी, म्हारे तो मेहमान और आ रहे हैं। थोड़ी बहुत भी कोनी बणाई? एक गिलास भी कोन्या। चलो और किते देखूं, ल्याऊं मांग के। किसे कानी ना मिलै आज तो तन्ने लासी। ठीक सै, चालां जी। रोटी पाणी तो ना, ना जी। बन रही है जी। वार हो जाएगी जी हमने। कित वार हो जाएगी जी, रोटी पाणी खा के चले जांदे, बता के किस टाइम पहुंचोगे? रिश्तेदारी हो जा सै, फिर आराम तै कदे बैठा खुआ दियो मन्ने। ठीक सै। गर्मी का टाइम सै, न्यू दो एक एक रोटी खा ले और तो पाणी पीण का राह हो जा यार। जाके डांगर डूंगर भी संभालने सैं, और फिर हम दोनों ही करां लगभग काम तो घर का। ठीक सै जी। राम राम जी। राम राम। ठीक सै जी। इसमें भी नीम के पत्ते गेरने पड़ेंगे, ना तो सारे गेहूं खत्म हो जाएंगे। गुंजन ए। हाँ बापू। ए बेटा, भगवान ने सुन ली, बहुत बढ़िया काम हो गया। क्या हो गया बाबू? हो गया था, छोरा समझ में आ गया म्हारे। अच्छा जी, या तो बहुत ही बढ़िया बात सै। बहुत इज्जतदार परिवार सै और सुथरा छोरा। अर एक काम करिए बेटा, दो चार दिन में वे आवैंगे देखण खातर नैना ने, थोड़ी साफ सफाई सी कर लिए। साफ सफाई क्यां की करणी बाबू, अड़ंगा तो घर में ही है, ब्याह के पाछे इसने काढ देंगे। बाबू, देख ले इसने। के बात सै रे, क्यों छोरी के पाछे लाग रहा है? बोझ होगी या? बाबू, बोझ कोनी हो रही, या तो मेरी लाडली भाण सै, सारा दिन लड़े जा है, इसके जाए पाछे मेरा मन कोन लागे, ज्यां तै मजाक करूँ था। अरे तो बेरा है ना भाई। बेटा, पाणी घाल रख्या कूलर में? हाँ, घाल रखे हैं। ठीक सै। कित? उरे नै चाल के ईंटां जचवा दे, आजा। तू बावली बूवली हो रही के? हारया थक्या आया हूँ, आंदे काम बताण लाग रही, चाह पाणी की तो पूछ लेंदी। तो स्याणा, मैं भी तो पूरा दिन घर के काम में लागी रहूँ हूँ, और इतनी ईंटां ने अकेली क्यूकर जचाऊंगी? एक काम कर, चल, भीतर आराम करांगे, आजा। बावला हो रहा है, कम तै कम न्यू तो देख लिया कर, ले ना स्यामी खड़ी है। ठीक सै, तो जचा ले ईंटां ने। चाल लो। धक्के मारै सै, देख ले। टींगरी, इन बालां ने कटवा दूंगी तेरे ना, गंजी कर दूंगी तन्ने, देख लिए, जै संभाल ना करी तो। ये बात आवेगी माँ, जितनी बार शर्मा थारे ये डायलॉग देओ। निरा फिर रास हो रहा है इनमें। तो फिर? फैशन तो तू इतना करे, गाम तै घणा। रास कोनी हो रहा, ढेरे हो रहे इनमें। मेरे तो को और ने ढेरे, ढेरे हो रहे हैं। पाणी मंगाए। जा, पाणी लेके दे तेरे बाबू ने। ठंडा लिए ये। के रहा? छोरी सुथरी सै, मैं तो सिर पै हाथ धरया। ये तो बढ़िया काम हो गया स्याणा। गोबर बढ़िया हो गया। क्यां तै रे? मैं भेज्या हूँ गेल, उसने भेजो रे। कल नाटग्या तो। नाटै क्यां तै गा भाई? ब्याह बजरंग का होणा है, मेरा नहीं। के बात स्याणा, बहू सुथरी कोनी के? जमा सुथरी सै, इसका तो जोर पड़ गया। आड़ै सो आराम तै, वो तो ठीक था इस खातर। अरे चून, अपणे घर में कोई छोरा गया छोरी देखण ने? तेरे काके ताऊआं के गए ने, को अपणा जावै ने, अर तू देख्या तो के हांगा लाग रहा तेरा। या पुराणी प्रथा चलाओगे, हैं? म्हारी चालेगी नहीं, तन्ने तो पुराणी ए चलावांगे बेटा। मैं तो छोरी देख के आऊंगा। तेरा मुंह ना फोड़ूंगी। देख के आइए तू, दिखा। तेरा ब्याह हो जा वा ए बड़ी बात सै। हाँ। कि मैं करदा ना धरदा। मेरे भाभी आ जाएगी। दो दो तीन तीन होंगे। 20 करवाइए, नाम कढवाइए तेरे बाप का। न्यू ए बेइज्जती करावैगा मेरी यो। मन्ने तो न्यू लागे इसका एक ही मुश्किल होगा। वा ए तो कहूँ सूं। के देखै छोरी कानी आडा आडा, रोटी बना रखी, जाके खा ले। भर के आ रह्या आड़े तै, नरी बर्फी छोड़ी है इसने, मैं इस कानी आँख काढूं। न्यू बोल्या मैं के आड़े का बटेऊ हूँ, मन्ने शर्म आवैगी। अरे मेरा सुसरा चून, तू किते तो डट जाया करे। के सब्जी है? तन्ने किमे देख्या है के ना? इतनी देर में भूख लाग गई तन्ने? अरे बाबू, शरीर एंडी। इब खाओगा और फिर सो जाएगा। स्याणा, छोरा आला काम तो सुथरा हो गया, पर एक काम और कर ले मेरे कहे तै। के? छोरी भी स्याणी हो रही सै, इस खातर भी कोई छोरा देख ले, दोनों बालक लपेटे जांगे, एक खर्चा में खर्चा लिकड़ जाएगा। मेरे ध्यान में है सारी बात, और एक दो जगह बात भी चला रखी है। देखो, फोन आ जा तो अगले का। ठीक सै, इस कड़े लड़ना तो ब्याह देंगे पाछे, कदे होगा जब। भाभी। हाँ। मन्ने आप तै एक बात करनी थी। बता। गुस्सा ना होइयो बस। गुस्सा क्यों होंगी, बात बता। ठीक है, बात तो मैं बता दूंगी, पर मेरी कसम खाओ कि किसे आगे भी जिक्रा ना करो आप। ठीक सै, मन्ने तेरी कसम, बात बता। पक्का? हाँ, पक्का। नंबर दे दे भाभी मन्ने। नंबर? किसका? जिस गेल मेरी सगाई कर राखी। बावली, उसका नंबर मेरे पे कित तै आवैगा? आपके धोरै तो कोनी, मन्ने इस बात का बेरा है, पर भाई आले फोन में रह, फोन में तै लेके दे दो ने। तू क्यों बेफालतू पंगे करावै है? जब घर में किसी ने बेरा पाटिया ना, तो मेरे जीने साके हो जाएंगे। भाभी, तू या बात मेरे पे छोड़ दे। असल में तो मैं किसी ने बेरा ही ना लागण दूँ। जे किसी ने बेरा भी लाग गया ना, तो न्यू कह दूंगी, उसे का फोन आया था। अच्छा, स्याणी बन के देखे के मेरे आगे, हैं? बस भाभी, मन्ने नंबर दे दे। ठीक सै, मैं दूंगी नंबर काढ के ना, पर मेरी एक शर्त है। बताओ। रोटी सब्जी तन्ने बनानी पड़ेगी। ठीक है, इब इब की नहीं, तड़के ही बना दूंगी। ठीक सै, मैं कपड़े धो लूँ, तू सब्जी काट ले। ठीक है भाभी। दिल दीवाना पागल मेरा मेरी बात सुन। हो गया। ए, यो 100 का नोट। जै तन्ने 30 सेकंड तै पहले तार दिया हो, तो तेरा है। ले तारूं। तार, एक मिनट रुक जा, न्यू नहीं। टाइम चालू कर दूं। कर दे चालू। चल। गेलड़े दिन बांदर था के? सुंदी पर। होगी भाई, 25 होगी। तार गया भाई, तो 26 में। बस, बस, अब मान के कितना भाई ना। यार, एक बात संदीप है। खूब चढ़ा यार, जैसा कौन थी? हेलो। हेलो। हाँ जी, कौन? पहचान लो कौन हूँ। इसमें के फोटो दिखा है, पहचान लो। नाम बताओ। फिर भी अंदाजा तो लगाओ, किसका फोन आ सके आपके धोरै? मेरे धोरै तो मेरे बाबू का आ सके है, और एक मेरा चाचा मल्लू, उसका आ सके है। ना तो मैं बाबू, ना मैं चाचा। ये बताओ। देखो, टाइम खराब ना करो, हम किमे काम लाग रहे हैं, हाँ? फटाफट बताओ। जी, नैना बोलूँ हूँ। अच्छा, हाँ, बोलो। और ठीक तो हो ना? ठीक तो सूं मैं। तो नंबर कित तै मिला मेरा? बस मिल गया, मन्ने आप तै बात करनी थी तो। अच्छा, कोई काम था? ना, बस न्यू बात करनी थी, फोन कर लिया। अच्छा, चलो ठीक है, करे तो हैं। परेशान तो ना हो गया आप, मन्ने फोन कर दिया? ना ना, इसी कोई बात कोनी। फिर? बाकी ये टाइम थोड़ा सही कोनी, रात ने करूँ। ठीक है जी। तेरे धोरै रह फोन? हाँ, मेरा ही नंबर है यो, कर लिया करियो फोन। ठीक है। जे आपने तकलीफ ना हो तो। ना, मन्ने तकलीफ क्या होती? 9 एक बजे सी कर ल्यूँगा, 9, 9:15 है। ठीक है जी। ठीक है, चलां? किसका फोन था? के करेगा? अरे बुझूं मैं तो। तेरे काम का कोन्या था यो। आजा। ले 100 का दे, मेहनत कर रखी है। 100 के का था? टाइम तै पहले खोल दिया था। मेरी बात सुन, दोनों ठंडा पी लेंगे अभी, जा। बावला हो रहा है के? दे दूंगा तने भाई। 100 का दे, हो रही है भाई। चल, एक गिलास प्या दूंगा। सुणै है के? हाँ। मैं न्यू कहूँ था। के? आज मन्नै टेम सा है अर पीसड़े भी धोरै है। किमे ब्याह की टूम बणवा ल्यावां। फिर टूम तो बणवाणी ए है स्याणा, या किमे कहण की बात सै? फिर सावे शुरू हो जाएंगे, सोना आसमान में चला जाएगा। सही कहो हो। ये भाभी ठीक सै? पे के के बणवाणा है, सोच ली के? इन चीजां का थमनै बेरा भाई, मन्नै के बेरा? मन्नै तो न्यू सोची सै, एक तो गल की, पायां की पजेब अर चुटकी, कानां के बाले, एक नथ टीका बणवा देंगे, और के बणवावेगा? अरे चुटकी चाटकी का के जिक्रा करे है, ये तो सस्ती ही बण जाएंगी, ये गिणती में कोनी आंदी। हार बणवाणा जरूरी है, अपणे कुणबे में सारी बहुआं घल रह्या है। फिर मैं के नाटूं सूं, बणवा दे। सोना पै भी बिजली पड़ रही सै, उन टेमां में सस्ते बण जाया करदे, इब कितने का बण जाएगा यो? कितने लागो, घाट कोनी कराणी आपां नै। ठीक सै तो चल। मन्ने भी ले चलियो माँ बाजार में। ए, तू तो चलेगी, डिजाइन तो तू ही देखेगी, उस बहू तै दिखाओगी फोन में। वीडियो कॉल करके दिखा दिए बेटी उसने, ठीक सै? उसकै पसंद आओगी ना, वा चीज ले आवांगे। चल आई भी, और रह रहा कुछ? चाल, मेरी तो तैयारी है। चल, आजा। पहले इसने चब चब नै बंद कर ले तेरी नै। के करण लाग रही तू? अंगूर खाण लाग रही थी। बगा दे इन्नै एक ओड़ नै एक बार। ठीक है, धर दिए साइड में, इन्हें तो बाद में ही खाऊंगी। पहले थम बताओ के कहो हो? देख, आपां नै बात करदे नै कई दिन हो गए, मैं एक बार मिलणा चाहूँ था तेरे तै। पागल हो के थम? किसी ने देख लिए तो के सोचेंगे? ओ तेरा रे, नू कौन देखेगा? बेरा लागे है, के बेरा कौन जाण पिछाण का टकर जावे। किमे कोनी टकरा, एक बात बता, जब बेरा ही पाट गया तो मैं कोई और थोड़ी हूँ, अपणा रिश्ता हो रहा, ब्याह होगा। तो ये चीज ब्याह के पाछे ठीक लागे है, इब तो बदनामी हो जाओगी जे किसी ने बेरा लाग गया तो। ओ तेरा रे, बदनामी नै किसे लंगोट गेल भाजेगी तू, मेरे गेल तो दिखेगी। फिर मेरी बात सुन, तू चुप रह। मैं सांझ नै आऊँ हूँ, अर दाएं बाएं थारे घर कानी देख लिए कोई जगह हो तो, ठीक सै ना? 5 मिनट मिलूंगा बस मैं। ठीक है, माननी तो है कोनी थमने। काट दे, काट दे, आ गया कोई। माँ, मेरी माँ आ गई। तेरा दिमाग दुमूग चाल गया के? पागल हो रहा है? इतना खर्चा करने की के जरूरत है? घणा खर्चा के करूँ? एक बाइक की तो कहूँ मैं, वा दे देंगे। छोरी ब्याह पाछे ना, छोरी का नरा खर्चा लागे है। ब्याह तै पहला भी और बाद में भी, चाहे कितना ही दे लो। और तन्नू बेरा वा आवे कितने की? चाहे कितने की आंदी हो, मेरे तो एक बाण सै, मैं तो बाइक दूंगा तो दूंगा। जितनी सोड़ हो ना आदमी ने, उतने पैर पसारने चाहिए, ना तो पैर ना बाहर लिकड़ आया करें। ओ मोटी बुद्धि की, कदे सोच भी लिया कर। जे किमे ना दिया ना, तो गांव वाले बांस देंगे, नु कह देंगे, एक साइकिल तक कोनी दी गई, ब्योंत इतना बढ़िया था अगले का। गांव वाले दिखाण ते ही छोरी कोन्या ब्याहते, अर ना गांव वाले म्हारे घरां बोरी गेर के जावें। हमने पहले अपना ब्योंत देखना है कि म्हारी औकात सै कि नहीं। एक तो आराम तै बात कर ले, वा छोरी बाहर नै पढ़न लाग रही है। तू चाहवे के है? तेरी इन बातां के कारण मेरा छो उठे है। इसा तो मन्ने किमे कहा भी कोनी, जो इतना उछल उछल आन लाग रही। तेरे ती आराम तै समझाई है कि छोरी ती एक बाइक देंगे, लेकिन पारा तो तेरा हाई हो रहा है, वो मन्ने बेरा कोनी क्यां तै हो रहा है। अरे ओ पागल माणस, इस घर में ब्याही आ रही हूँ, ज्यादा ही घर की सोचूं हूँ। आगे अपने ही बालक होंगे, उनका खर्चा कोनी लागे? पढ़ाई के भी, कपड़े लत्ते के भी, उनके फ्यूचर पे भी। अक सारा अपनी भाण के ऊपर लगा देगा इबे। बिना बात का कलेश तो करे ना, बाबू तै बतलाऊंगा और उसतै बात करूंगा। जब बाबू ने कह दी तो वो ही करना पड़ेगा मन्ने तो। वो तो तू देख लिए तने के करना के नहीं। जब बाइक आला पंगा हो गया ना, फिर देख लिए, तेरे जी ने कलेश करूंगी, किसे नहीं। वो तो दिखण लाग रहा है, पहले होण लाग रहा कलेश। एक बार जाके बाबू तै बात कर लूंगा, के कहे के नहीं। मेरी बात सुन। हाँ। ताड़ क्यों आ गया? तो मोटरसाइकिल धोरै खड़ा जांदा। बावला है के? आराम तै बोल। मरवाओगा, पुराना काम है। हेलो। दिखो मन्नै आप, सीधे आ जाओ। कितनी आगे हाली, दिखी तो कोनी तैं। आगे नै तो आओ थोड़े से, मैं दिख जाऊंगी। हैं? आपके सीधा देखो। के कह बेरा मैं? ये गोली दे रही है। रुक जा यार। थोड़ी आगे नै आके अपने राइट साइड में देखियो, सामने ही खड़ी पाऊंगी। ठीक, ठीक, ठीक। दिखगी? हाँ। आ जाओ सीधे। के ठीक यार है, दिल्ली जितनी दूर आ ली है। बस इबे आड़े खड़ा रह। बावला है के? घाम में जली जाऊंगा मैं। सही है मेरे यार तू तो। न्यू प्यार तै मेरी तरफ ना देखे, प्यार हो जावे। मैं जाऊँ? मैं तो न्यू सोचूं था, घर का नुकसान कर दिया, फिर यो तो घणा ही फायदा हो रहा है। कित जा है? घरां। के बात है? अरे टिग्गा, हाँ, तेरे दिन को इतने चले जा। मुंह फेर रहा हूँ, किम्मे कोनी दिखदा। अरे मुंह तो फेर लिया, बात तो सुणे तने। पहले मन्नै कम सुणा है, थारा उए बहम सै। दोस्त है यो मेरा। बाकी उम्मीद तै ज्यादा सुंदर है तू। के बात है? नीचे नजर गाड़ रही, एक बार ऊपर तो लखा मेरे कानी। बताओ, आप न्यू कहो थे मन्नै बात करनी है कुछ। बात तो या थी, मैं तन्नै देखना चाहूँ था। एक बात और बता, तन्नै मैं भी पसंद हूँ के? हाँ, पसंद हो। ठीक है, जाऊँ मैं। किमे भूल के आ रही है के? जाण की बहुत तावड़ लाग रही है। कोई देख लेगा बिना बात। बाकी इसका नाम सच में टिग्गा है के? मैंने ऐसा इंसान पहली बार देखा, छोटा सा। बुरा मान जाएगा, नाम तो संदीप सै इसका, टिग्गा तो लाडां में कह दिया इसने। चालां के? उरे दोफारी में बाबा सा तपावैगा। डट जाए, चालां, हाँ। ठीक है जी। ठीक है तो। चल, को दिन में घर नै आ जाएगी या। आजा। तन्नै किमे घणा ए बुरा लग रहा है, हैं? या तो अच्छी बणी, रपिये भी भर दिए थे अर खूब होशियार था बाजार में। लिस्ट में अक्षय का नाम आ गया अर यो रह गया। सै तो ले अपना यो भी छोरा, पर इब करां के, बेरा नी के गड़या इसकै यो। यकीन कोनी होंदा मेरे तो, उस निखट्टू का नंबर कुकर आ गया। आए, वो 10वीं में तेरे गेल होया था, एक पेपर में फेल होगी थी, तन्नै के भरवाया था अर तू पास होगी थी, वो करवा दिया के बजरंग का? बाबू, वो तो रीचेकिंग होया करै, अर रीचेकिंग के फार्म 10वीं अर 12वीं के भरे जाया करै। ये तो बहुत बड़े लेवल के हैं, इनके ना भरे जाया करै। अर यो तो नौकरी का मैटर है, इनमें ये बात ना चाल्या करै। वे तो तीन चार बार चेक होवै हैं, बाद में रिजल्ट आवै है, बाद में लिस्ट लागै है। फिर इब के बणेगी? बणेगी के? मेरे तो यकीन ए कोनी होंदा, बजरंग रह कुकर गया। सब किमे कर्मां का है स्याणा, कर्म जोर ना दे रे छोरे के। अर वो निखट्टू देख ले, निखद, उसकी सुण ली भगवान नै। जब्बे तो कहा करै, कर्म काटड़्या के अर भाग बाछड़्या के। माँ, किसके भाग हो गए? के रहा रे बजरंग यो? क्या कहा? तेरी नौकरी आला। नौकरी में तेरा नंबर कोनी पड़्या, अक्षय का नाम आ रहा है। लिस्ट लाग रही? और? के बेरा, वहाँ पेपर तो बढ़िया होया था। बेरा ही नहीं भाई। अर जिसनै जमा निकम्मा मान्या करदे ना, कितनी धाप का घटिया बालक, उसकी भगवान नै सुण ली। जीके बढ़िया थी उसकी। तो तेरे के कीड़ी लोट मार गई थी। कोई बात ना माँ, अगली बार भाई पेपर देगा, वो हो जाएगा क्लियर, लाग जाएगा भाई नौकरी। लाग तो जागा, दिन रात पढ़्या करदा यो। Our new कहण आला पेपर बढ़िया होया। तो बाबू, इन बातां में के आया? इब तो लाग ली लिस्ट। बेरा नी बेबे, के बिल्ली छींक मार ज्या इसकै तागा तागा। कर्म चाल रहे हैं इसके। चलो, अक्षय तो लाग गया, यो काम भी ठीक हो गया। लाग तो गया बेटा, पर तेरी भी तो आस थी। मेरे तो पीसे दे रखे थे, वो उल्टे आ जाएंगे, अक्षय फ्री में लग गया रे। चलो, न्यू तो ले कोई बात ना, फिर भी बेटा, मेहनत करे ओड़ी तो होणी सी है पूरी। न्यू सोचूं था, नौकरी लाग जाएगा, बढ़िया धूमधाम तै ब्याह करूंगा। और अगले नै के कहांगे इब? ये मेरे सिर पे बैठ के मेरे कानी टुकर टुकर देखण लाग रही, के बात सै बेटा? बात तो किमे भी कोनी बाबू, वो जो लहंगे नहीं देख के आए थे, उसमें जो 34,000 का बोला था उसने, वो वाला लेऊंगी मैं तो। के बात होगी, ले आइए, मैं के नाटूं सूं? पहले बताऊं थी, कदे बाद में नाट जाओ के घणा महंगा सै, थोड़ा ठीक ठीक सा ले लिए। तेरे तै बध के सै मेरे धोरै किमे? बाबू, चाय बनाऊं, कॉफी? ए बेटा, लस्सी ए घाल लिए मेरे खातर एक मग्गा। देखिए कितनी गर्मी हो रही है, हो रही है कॉफी काफी। अर बाबू, वो जो सैंडल थे ना, वो भी लेऊंगी। वो है भाभी, जो आपने भी गेल पसंद आ गए थे। कोई बात ना, मैं टाल मारूंगी, तू खरीद ले। क्यों, तू क्यां तै टाल मारेगी? ब्याह का माहौल सै, तेरा जी करे वो ले खरीद के। पर बाबू, वो तो दुल्हन वाले सैंडल थे, भाभी के करेगी? जिसी तू मेरी बेटी सै ना, उसी इसने मानू हूँ। तेरे जिसे ना ल्याओगी, तो कम तै कम इसे तो ल्याओगी, अक ब्याह में सुथरे लागें। ब्याह के रोज रोज होवे सै? किसका ब्याह होता है? किसका होणा सै? अपनी बेटी का। तेरी बेटी का ब्याह कोनी हुई? क्यां तै? के बकवास करण लाग रहा तू? के कही थी तमने कि नौकरी लाग जाएगा, वो तो कोनी लग गया। के कही? नौकरी नहीं लग गया? अरे वे तन्नै कह थे पक्की बात हो रही है, न्यू क्यूकर बणी? बाबू, यो तो उनने झूठ बोल के रिश्ता करणा था। और शुक्र है भगवान का, पहले बेरा पाट गया, ना तो छोरी की जिंदगी बर्बाद हो जा यार। फिर ईब के करां? करणा के था? चाल के नाट के आए, खड़े हो। भाई, नू थोड़ी ना होया करे, यो तो सब कर्मा खेल है। फिर भर देगा फार्म। के कर्मा खेल सै? तेरी जिंदगी खराब होते देख ल्यां हम? घणी मेर लेण की जरूरत ना सै, समझ गई? बाबू, नैना सही कहण लाग रही। इब तो सारे गाम में हो रही, छोरी का रिश्ता हो रहा है, रिश्ता हो रहा है। और जै रिश्ता टूटेगा तो लोग के कहेंगे कि छोरी में कमी थी? उन्हें जवाब मैं अपने आप दे दूंगा, तमने भड़क लेने की जरूरत ना सै। हाँ तो कोई बात ना, दोबारा नौकरी लाग जाएगी, फिर फार्म भर देगा। तो डट जाएगी? अपणा घर के काम में ध्यान रख्या कर, जो करणा है ना वो हम करांगे, फालतू की बकवास नहीं तेरी। इब हम देखांगे के करणा और के नहीं। चल बाबू। स्याणा, मैं भी कहूँ गलत करण लाग रहे हो आप। सही करण लाग रहे हाँ, घणी शिक्षा की जरूरत ना है। बाबू, कोन्या सही करण लाग रहे, या बात ना भूलो, सब कर्मा का हुआ है। रब्बा मेरे इश्क किसी को ऐसे ना तड़पाए। चौधरी साहब, चौधरी साहब। राम राम जी। कित सै तेरा बाबू? आड़े है। बोलिए एक बार। ठीक सो? ठीक सै। बाबू, आ जाओ, भीतर आ जाओ। भीतर आण ना आए हम। के बात होगी जी? राम राम चौधरी साहब। राम राम तो भली आपकी, पर चौधरी ना लगा। नू किस तरह बोले जी? किमे बात होगी के? किमे गलती कर दी के जी हमने? गलती तो म्हारे पै हो रही है, जो थारी बातां में आ गए। थमने के कही थी, छोरा के रपिये भर राखे हैं, नौकरी लाग जाएगा, लाग गया यो। फिर ये तो किस्मतां की बात सै बेटा सारी, ना भाग में थी इसके। फिर झूठ बोलनी जरूरी थी के? तो झूठ के बोली थी हमने? झूठ या बोली तमने, अक थारा छोरा नौकरी लाग जाएगा। अरे जिस रिश्ते की शुरुआत ए झूठ तै हो रही है, उस घर में मैं अपनी छोरी का रिश्ता कर दूंगा? कद्दे भी ना। देखो जी, यकीन तो हमने भी कोनी होया कि यो नौकरी कोन लाग गया, पर इस बात में क्यां का रोला करणा है बे? हमारा रोला करणा है, रिश्ता तोड़ण आए हाँ। थारा छोरा नौकरी लग गया कोनी, तो रिश्ता का फायदा भी के है? ना हम ब्याह करां इसका ही। हाँ बेटा, यो रिश्ता तोड़ दोगे तो हमारी तो बेइज्जती हो जाएगी गाम में। ब्याह सिर पै आ रहा है, थमने के सोची है? समझण की कोशिश करो जी। अर छोरा नौकरी लाग जाएगा, और फार्म भर रखे इसने। नौकरी लागणा होता ना, तो इब ती लाग जाता। थारा बेवकूफ बनाण लाग रहा सै, कित तै ना लागणा इसने। यो लाग गया जी, यो भी लाग जाएगा। यो लाग गया तो इसका कर देंगे रिश्ता हम। बेहूदे हो रहे हो के थम? थारा दिमाग में फर्क सै। मेरा बड्डा छोरा न छोड़ के छोटा का रिश्ता करोगे, के जवाब देंगे हम लोगां ने? अक बड्डा का रिश्ता तोड़ दिया। सही कहे या, जब बड्डा छोरा रिश्ता तोड़ दोगे, म्हारा तो रह जाएगा जी। हमने ठेका ले रख्या के तेरे छोरे का? हम तो अपनी छोरी का सुख देखांगे, नौकरी आला देखां थे। अर जै तन्नै अपने घर ने रिश्ता ना करणा तो ठीक सै, कोई बात कोना, तोड़ दे। इस तरह वाली बात नहीं करया करें जी। जब आप रिश्ता तोड़ दोगे, यो तो रह जाएगा। मैं आपका हाथ जोड़ूं। हाथ जोड़ने की जरूरत ना है जी। अर नौकरी आले की बूझ होया करे, आपने आच्छी ढाल बेरा सै। अर माँ बाप अपने बाळकां का सुख देख्या करे। मैं अपनी पगड़ी आपके पैरां में धरूं हूँ जी। मैं पंचायत का मेंबर हूँ, मेरी के इज्जत रह जाएगी? समझण की कोशिश करो उस आप। चीज ना आप देखो जी, हम देखांगे अपना परिवार और अपने बालक। कोई बात ना जी, ना करो। ना भाई, मैं तैयार हूँ जी, मैं करवा लूँगा ब्याह। शर्म आवै तन्नै? तेरा बाप तो इसके पायां पगड़ी धरदा हांडै है, तू ब्याह करवा लेगा इसकी छोरी गेला? तो शर्म क्या होती माँ, इसका ना होंदा तो मैं करवा लूंगा। तू बाट देखा था के? बाट देखा था के? बाट के देखूं था? अगला नौकरी वाला चाहिए, मैं नौकरी लाग रहा हूँ। घणा बेशरम है भाई तू तो, तन्नै इज्जत का ख्याल ए कोन्या जमा भी। आज बेरा लाग्या तन्नै, बेशरम सै यो। इज्जत तो बणन लाग रही है थारी, अक थारे घर में रिश्ता होण लाग रहा सै, एक का ना तो दूसरे का हो जाएगा ब्याह। मैं तैयार हूँ जी। मेरी बात चुप हो जा, हमने कोनी करना, जाओ आड़े तै। हम ना छोटा का रिश्ता लेंदे रही तो तू बड्डा का करेगा तो भी कोनी लेवां हम, जांदा रह। वा थारी मर्जी। मर्जी मेरी चालेगी जी, इनकी कोनी। ब्याह मन्नै करवाना है। ना इज्जत करवाओ तेरी। कोई ना माँ, ब्याह करूंगा मैं। तो इस घर तै बाहर हो ले, फिर कर लिए किमे भी। रुक जा बाबू, पर मेरी एक शर्त है, मैं चुन्नी उठा के ल्याऊंगा। किसके ल्याऊंगा? आड़े ल्याऊंगा, मेरा हिस्सा कोनी के आड़े? मेरे घर में ना बड़न दूं। न्यूए बड़ूंगा माँ। तू आड़े पां टेक के दिखा दिए बेटा, असल का बीज सै तो। जाओ जी थाम। ठीक सै बेटा, बेरा पहुंचा दिए। ठीक है जी। थारे बरगे बेशर्म आदमी भी कोनी देखे, घर में रोला मचवा के चले गए। अर गंदा तो यो सै। ये तेरा जामै काम का कोनी। पूत के पां पालणा दिखै था बेटा, पहले तेरी हरकतां का बेरा था। अरे तेरा भाई कोनी दिखदा के तन्नै? थम मेरे गेल चालोगे उड़ै? हम तो को जावां ना, तेरा बताओ, थोड़ा जावांगे। देख ले। तू इसके हड्ड तोड़ के गेर दे, इन्हें चढ़ा दे बरात में। मैं तो भाई सारी बात पक्की कर आया उड़ै जाके, तो उनकै दिक्कत कोनी, थारै के परेशानी है? फिर म्हारे तै के बूझै है, ब्याह भी लेंदा। तो परिवार तो साथ दिखणा चाहिए। साथ तन्नै जब ना दिख्या, रिश्तेदारां के स्यामी बेइज्जती कर दी। न्यू ना देख्या तन्नै तेरा भाई का माजना मारया गया है। एक बात नै लेके बैठ रहे हो थम तो, अर मन्नै बेरा है असली जलन के है। मैं ब्याह करवाऊँ हूँ, टाल कर दूंगा। म्हारे जामे होड़े पे जलांगे के हम? पर एक बात सुन ले माँ, गोली खा के मरूंगा फिर मैं। मर जा फिर, के धरती खाली हो सुसरी। क्यों मर जा बाबू? ठीक सै, इसी औलाद तै तो बढ़िया मर जा तो एक कटा रांदी इसकी। चालांगे, क्यों बात करूं? किस जगह तू? तो और के करां? ब्याह तो करके ले आवांगे। तू तो इसके बारे में इतनी सोच रही हो, देखे। हो जाएगा उड़ै खड़्या? हो जाऊंगा। जिस गेली तेरा रिश्ता हो था, उसका आज उस गेली ब्याह होगा, हैं? हम तो इसकै आगे ना पाछे बेटा, तन्नै जाणा हो तो जा, मैं तो जाम के न्याल हो रही सूं इसनै। बाबू, थम सब तै बड़े हो अर थमनै सारी जिम्मेवारी समझनी चाहिए। तन्नै कोनी बेरा भाई। ए माँ, बस रहण दे, ठीक सै। चालांगे भाई, तू के मानै है? ते यो भी बटेऊ के तावळा तैयार हो गया। के करूं, बालकां खातर मरणा पड़ै है। देखो जी, जो बालकां के संजोग होया करें, वो ए बण्या करें। अर उस दिन म्हारे घर नै हम आप तै उल्ट सुल्ट बोले, उस खातर माफी मांगां हां। कोई बात कोन्या जी, न्यू कह्या करें, जो होया करे ना, वो अच्छे की खातर होया करे। ठीक सै जी, किसे का रिश्ता हो था, किसे का ब्याह हो है, सब मालिक नै बेरा है। कोई बात कोन्या, इसके नसीब में लिख रखा है कोई ना कोई, इसका भी हो जाएगा रिश्ता। या तो सही। बेरा नहीं था प्यार ऐसा इम्तिहान लेगा। जिंदगी का दे के वास्ता, फागणा की जान लेगा। मरे अरमानां नै सुभग कर ल्यां। पहलां ए ते रस्ते अलग कर ल्यां। तेरी मेरी यारी यारा नहीं होनी भै। पहल्यां ए तै रस्ते अलग कर ल्यां। पहलां ए तै रस्ते अलग कर ल्यां। ओ पहल्यां रस्ते। कोनी करता ब्याह मैं। किसी बात करण लाग रहा बेटा? क्यों? किमे गलती होगी के म्हारे तै? कोना पसंद मन्ने या। अरे बाळकां खेल है के यो? कदे ब्याह करूंगा, कदे कोनी करता। मन्ने जब ढंग तै ना देखी थी। अरे जिब तू ए तो कह था, मैं ब्याह कर ल्यूंगा, इब के हो गया? हाँ बेरा है कि मैं ए तो नाटूं हूँ। तो क्यों नाटै तैं? इसने म्हारी बेइज्जती कराण का ठेका ले लिया। मन में वो ए करै है यो। नौकरी लाग रहा हूँ बाबू मैं। फिर तड़ेगा। चॉइस चाल सकै मेरी। ओ बेटा, कम तै कम म्हारे बारे में सोच ले। सारे गाम नै बेरा है, आज मेरी छोरी का ब्याह है। क्यों म्हारी इज्जत की माटी पीटै है? देख, तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, कहवै तेरे पां पकड़ लूं, न्यू मत ना करै। चुपचाप ब्याह कर ले। ना बाबू, चाहे किमे कर ले, मेरे बाप ने भी तो पगड़ी न्यू करी थी, मान्या ना तू, तो मैं क्यों मानूं? कोनी करूं ब्याह, छोड़ के जांगा आड़े। बेटा, मेरी जात पिट जाएगी रे। बाबू। न्यू मत ना करै। बेटा, मन्नै मरणा पड़ जाएगा, मेरी जात बचा ले, मत ना जगह साई करवावै। ना, ना, पागल कोनी मैं। चलो थम। जागा। गले हमारा। के खेल चाल रहा है तेरे दिमाग में? पकड़। बेशरम हो रहा। तमाशा बणा राख्या के? कदे ब्याह करै है, कदे नाटै है, कदे छोरा बदल जा, कदे छोरा हाँ भर दे है। कोई मजाक चल रहा है? या बात इन तै बूझो जो म्हारे घर नै जाके रिश्ता तोड़ के आया था। तो भी रिश्ता सही तोड़या था। हाँ, तो क्या हो गया फिर? बस। जात एक तरीका तै बचैगी, मंजूर हो तो बता दे, ब्याह मेरा भाई का होगा। ना, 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 यो काम कोनी हो। क्यों ना हो? तो यो भी कोनी हो फिर। ओ बेटा, चुप रह रे, कुछ मत बोल बीच में। गलती तो हमने कर रखी है, रिश्ता तो पहला इस्से गैल होया था ना। मती तो म्हारी फिरी अक यो नौकरी ना लाग रही, यो लाग गया। घमंड में तो हम थे ना, लालच तो म्हारा था ना। देख्या बाबू, मैं कहूँ थी ना आप तै, जो बोओगे वो काटोगे। मेरे समझ में आ गई, जिस तरह तू कहेगा ना, नुए होगा, नुए होगा। लायक तो कोनी थम रिश्तेदार बणन के, बात भी इनकी है। तो बेटा, बना ले नै, कर ले मेरी छोरी तै ब्याह। कर लेगा जी। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। कोई बात कोनी, भगवान की लीला का कोनी बेरा, किस बळ घुमा दे। आपने सही कही थी थोड़ी देर पहले, अक जड़ा संजोग हो ना, रिश्ते बाळकां के उड़े होया करैं। बाबू, पल्ला तो या इसका पकड़ रही थी, पर इसका क्यूकर चली जाएगी, है ना? ना। इसका तो दिमाग घणा ए है, समझ में कोनी आण दे, के हो गया? मैं मीठा मुंह करण खातर हलवा हलवा बना ल्यूं। राम राम दोस्तों। आज हम इनके दिखा है, जो रिश्ते हैं भाई, वो संजोग तै बणे हैं, ना कि इंसान बनाना चाहवै तो बण ज्या। जिसमें हमने कुछ करके दिखाया था, कुंडू नाट ग्या था नौकरी खातर, और भाई अक्षय ने दिमाग ला के नै बेइज्जती का भी बदला लिया। और या मानो भाई अक्षय में भगवान ने बड़या था, जो उसमें यो उकाब आ गया एकदम। तो या ए कहवां भाई, किसे न किसे में उकाब आओगा, और या सब में बनेगी, क्योंकि स्याणा ना बणो, जो ऊपर आले नै करणा है ना, वो ही होगा। बिल्कुल भाई, स्याणप धरी की धरी रह जा है। जित छोरी ने पल्ला पकड़ रख्या, वा उड़े जाओगी, चाहे वो आदमी किसा ए भी हो, है ना सर? हाँ बिल्कुल, थम समझ गए होगे हम के दिखाणा चाहवां। हाँ, जय हरियाणा, जय भारत।